एक जमींदार रो बेटा, बींके चार बेटा, चार बेटा और बांगे भाई नेम हो धर्मराय जी पोपा बाई दाई। नेम हो जण बांगे बे संपत्ति मोकळी, संपत्ति की बात कहता न मोत्यां का आखा लेंता, सोने को टक्को लेंता। रोज का रोज अन्न धन लिछमी घणो ही हो घरे, चौगणो। अर अन्न धन का भंडार भरेड़ा। तो भाई वे तो रोज की बात कहता, अर मिंदर जावता। जणा भाई चार बेटा, बेटे ने ब्याह लियो मोटोड़े ने, मोटोड़े ने ब्याह लियो न बहू आई मोटोड़ी। जणा भाई बे देखर बोले वा, बे तो ले जाई आपणा मोत्यां का आखा ले जाए, सोने को टक्को ले जाए। जणा बा बापड़ी देख रही है, मन में करती, ले भाई आपको कमावे है, करे है, तो संपत्ति है, आंगे लारूं आपां ने मिले, करे बापड़ा करण दे। तो भाई बेटा बहू की कोन मोटोड़ा। छोटे और जणा बा तीनां ने फेर ब्याह लिया। जणा बा मोटोड़ा हूँ छोटे ने ब्यायो, बा आई जणा बा कह देखो के ढंग है के, थाल भर की मोत्यां को ले जा सोने को टक्को, अर थे को कोनी, जिठाणी ने कहे। बा कहे, आपां क्या में काम, आपणा आंगो कमायोड़ो है, ए लगावे है, अर आपणो के ले आंगे भाग हूँ आपां ने मिले, अर करे बापड़ा आपको धर्म पुण्य, कोई बात नहीं। बा कहे, मैं कहिया को करी देनी कहे। जणा तो भाई देखर बोली, करड़ वरड़ करे जणा, कणक का आखा के ले जाओ टक्को। जणा भाई ले जणा बीं हूँ छोटकी फेर आई, बा लाग गई। कई तो धन हो सो लगा दियो, अर थे को कोनी, पालो कोनी। जणा देखर बोली मोटड़ी, भाई आपां क्या पालां, आपको बापड़ा लगावे कमावे, अर आंगे भाग हूँ आपां ने मिले, तो आपां के कवां ने? ना भाई, आंगो भाग है, भाग हूँ आपको मिले, ए संपत्ति है बापड़ा ने, संपत्ति हूँ आपको करे धर्म पुण्य, तो आपां को पालां ने। छोटकी चौथोड़ी आई जणा बा देखर बोली, देखो, इतो धन और इतो चोखी लगा दियो, अर की कोन घरे, रोज है तो ले जे, तो अन थे को कोनी, पालो कोनी। के भाई के पालां, आंगो कमायोड़ो है, एक आपका लगावे, अर करे आंगे भाग हूँ आपां ने ही मिले। अर तो संपत्ति है बापड़ा, आपकी संपत्ति हूँ करे, तो अन्न धन लिछमी चौगणो आंगे लारूं आपां ने मिले। ना भाई, यां करते छोटकी देखर बोली, हूँ कह दूं, थारूं कोन कहीजे। जणा भाई वा छोटकी छोटकी आई जकी कह दियो, के रोज का रोज ले जाओ के, अर कोन ले जाणो, अर कोन करणो नी, कोन करणो। जणा भाई दोनों जणा आपसरी में जाके जमींदार अर बा लुगाई जणा देखर बोलिया, ले भाई, अब के करां, यां करते करते न वे तो तीनूं चारूं देराणी जिठाणी तो लड़न लाग गई। अर घर में अन्नदाता बैर पड़ गयो। तो अब संपत्ति के मां सोई की बाप रे बेटा, फेर के की कोन लाजे नी, कोन लाजे। तो भाई वे तो जमींदार रो रात सुत्या ने भाग अर लिछमी बात करे, बात करे, भाग देखर बोलियो, के अब आपणो अठे वास कोनी के, संपत्ति जीते ही हो के अठे, अर अब की कोनी, चाल अब हूँ तो जीस्यूं के। जब लिछमी देखर बोली, तू जीसी न मैं अठे के करस्यूं, हूँ सागे ही जीस्यूं, सागे ही जीस्यूं। तो करते करते देखर बोलियो भाई, बचवो, बापड़ा अफसोस में ही तो भरीज गया। अर करे जणा बस भाई लड़ाई करे तो घर के मां कलह मचगी, कलह मचगी जणा भी दुविधा में के रवे की कोरे नी, अर संपत्ति में सोई की बाप रे, बाप रे। जणा बे मोटड़ा बेटा बहू आवे देखर बोलिया, कोई नी थारूं हुवे, इसो थे करो, अर कोई नी है आपका करे थारो के ले। करता करता देखर बोलिया, बेटा, रात है जको सपनो आयो मने के, भाग लिछमी दिख्या जणा बे, वो भाग के मैं जाऊं, भाग दे जणा बा लिछमी कद रेवी भाग बिना। बा कह सागे जीस्यूं के संपत्ति ही जीते तो बैठ्या। अर आपको अच्छी तरह आपां ने मिलो रही, गुजरान करां आपको। अब अठे आपणो रुवास कोनी। तो बे बेटा उठ गया, उठ गया, संपत्ति कोनी। या करते करते बहू देख कर बोली, कोई बात नी, ऐसो दिखावां। करते करते वा मोटड़ी बहू कह बापड़ी, के थे घणो ही कर लियो, हाथों अहंकार और संपत्ति जीता तो सही कियो, अर अब थे आपको धर्म पुण्य को अर उद्यापन कर दियो, अर अन्न धन लिछमी चौगणो ही है, घणो ही, अर पुण्य कर दियो। अर बेटा बहुआं ने थे कही आओ के भाई के मैं मेरो के उद्यापन करूं, जको थे के चालो रसोई बनाओ, अर जीमो और करो बठे चालो घरे। दोनों गया, जमींदार वे दोनों लोग लुगाई गया, जार कह्यो बाने तीनां ने के चालो भाई घरे थे है जका के रसोई करो, जीमो। जीमो। जणा बे से देख कर बोली तीनों ही, के बिंगो करेड़ो म्हे तो खावां कोनी, अर ना जावां, ना खावां, ना करां भी। तो क्यांगे म्हे तो आप करगे, अर म्हारो आप ही खावां, अर करां, अर कोन जावां। जणा बचवाई घरे आ गया, घरे आर कह दियो वाड़ो के भाई ये तो के आवे कोनी, के बिंगो करेड़ो म्हे तो खावां कोनी, अर ना म्हे जावां। जणा बा बहू देख कर बोली बापड़ी, के देखो मैं तो ससुरा जी उड़ जाऊं के खेत में, अर थे बाजरी चिड़ी रुखाळो, अर आज म्हे रुखाळ ल्यां, अर हूँ रुखाळ ल्यूं, खेत में उड़ जीसूं, अर थे जका बाने कहियो के भाई थे करो अर खाओ के खाओ। जणा बापड़ा बाबा तो नहा धो गे आपकी खेत उठ गई। मोटड़ी बहू बेटा खेत में आपको काम करे, अर बाने कह्यो जणा कह्यो, भाई बे तो कहे कोनी घरे, खेत गया, अर थे चालो थारो करो, अर जीमो, अर करो भाई चालो। जणा बे आगी, आगी जणा अच्छी तरियां करगे रांधो पोर जिमा दिया टाबर अर आप से जीम ली, तो सही जीम जूठ के कीं कोनी छोड़्यो, के छोड़ां कोनी, सो को सो के आपणे जीम लियो अर खाली करके बर्तन छोड़ दिया। छोड़ दिया, जब सासू ससुरा ने कह्यो, जब जीम्या कोनी, जणा वे तो जीम के बेटा बहू तो घरे गया, अर बे अफसोस में भरीज गया के देखो खेत गई है बापड़ी दिन गई, अर बायड़ी के जीमसी, कीं कोनी, बे तो सही कीं खा पी गया, अर बर्तन बेला कर गए, अर छोड़ गया। के जीमसी बे, तो भाई बरकत बिना कीं कोनी, कोन जणा उठ गयो। उठ गयो ना बा बाई, वा आपणी खेत रुखाळती रुखाळती थक गई, अर सो गई। खेत में सो गई तो काली पीली गऊआं आई तो वह आगे खेत सो मोठ बाजरो खागी। खागी, जागी जणा देख कर बोली, का लियो, खेत में बापड़ो सुसरो तो रुखाळता, अर बाजरी खागी के गायां तो सही सही खागी। तो वे घरे आया, घरे आया जणा देख कर बोलिया बापड़ा के भाई बे तो रसोई कर गया, अर बेटा थारे भी कीं कोन छोड़्यो, छोड़्यो कोन के, कोई बात नी के। ना बेटा बहू भाई संपत्ति जणा बापड़ा वे करे, अर वे भाग लिछमी उठ गया। उठ गया जणा भी ये बाट तो कड़े मचरी, आपां के करां। जणा बा बहू मोटोड़ी स्याणी बापड़ी बण कह्यो था उद्यापन कर दियो। बहुआं कहे भाई म्हे बिंगो रांधेड़ो खावां कोनी। जणा बे तीनूं आर आपको करगे खायो, अर टाबरां ने जिमा लिया। अर सो मांज धोगे छे छोड़गी भांडा है जुई। जणा बा देख कर बोली, हाँ, के बे भूखा के जीमसी, दोनों जणा के अफसोस गयो। खेत तो आया ना देख कर बोलिया, बेटा, जीम तो गया बे, पर थारे भी कोन छोड़्यो, वे थे अब के जीमस्यो? के कोई बात कोनी के, ए पिताजी जीम गया, तो जीम तो गया, तो बांगे संतोष हो, संतोष हो जणा बे तो बई भांडा उघाड़े, देखे तो 36 प्रकार का भोजन अर आपका भरिया पड़्या, भंडारा भरिया पड़्या, तो वे जीम लिया भी लिछमी गए, भाग गए, भोग लगायो, अर बाई संपत्ति, आछी तरियां नावा धोवा करगे आपका, पाठ पूजा करगे, अर जिमाया जणा अन्न धन का भंडार भरीज गया। ए हरण दली में चौगणो हो गयो। बे तो बिया ही मोत्यां गा आखा ले, अर सोने को टको, अर बे भाई आपगा बरकत गी, आ संपत्ति की बात बेटा, संपत्ति हुए बठे सो ही कीं है। संपत्ति की बात है आ बेटा, कोई क्यूं करीजे तो जेठ बैसाख को महीनो, जेठ बैसाख तो उतर गयो, ओ जेठ को महीनो है, कहीजे तो बेटा करो, अर पाणी घालो, भूख्या तिस्या ने पाणी पाओ, इना पूछ बिना पूछे जळ पाओ, बहुत धर्म है। ए कुत्ता, बिल्ली, चिड़ी, कागला ने सब ने ही घालो, ओ धर्म है, ओ पुण्य है, ओ बेटा संपत्ति को है, संपत्ति की बात है। कोई सुणो और सुणाया करो। राम, राम, राम बेटा।